भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज़। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। होली शांतिपूर्ण तरीका से मने आ विधि व्यवस्था बनल रहे एह खातिर बीएफए के साहेबगंज में फ्लैग मार्च निकालल गईल। एसडीएम श्रेयाश्री आ एसडीपीओ सरैया कुमार चंदन के नेतृत्व में निकलल फ्लैग मार्च साहेबगंज थाना से निकल के गांधी चौक, केशव चौक, इंद्रदेव चौक होत राजेपुर फुलवरिया तक गईल। एसडीपीओ सरैया कुमार चंदन कहलन कि होली के लेके सब चौक चौराहा पर पुलिस फोर्स तैनात रही। उ शांतिपूर्वक त्यौहार मनावे के अपील कैलन। फ्लैग मार्च में साहेबगंज थानाध्यक्ष सिकंदर कुमार, राजेपुर ओपी अध्यक्ष राधेश्याम आ ढेरों जवानन मौजूद रहस। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।